शुभाशय. सो आनंद हा आणि श्रावण महिन्याच्या हे शुभाशय. सो आज ही अनंत देवाला उडगास कोरनो आयच्या सेशन भागवत प्रवाह सिरीज सुरू करू प्रयत्न करता. फर्स्ट जय राधा माधव सांगता. जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. यशोदानंदन ब्रज जन रंजन यमुना तीरवनचारी. यशोदानंदन ब्रज जन रंजन यमुना तीरवनचारी. जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. जय राधा माधव कुंज बिहारी गोपी जन वल्लभ गिरिवरधारी. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे हरे. जय प्रभुपादा जय प्रभुपादा प्रभुपादा जय प्रभुपादा. जय गुरुदेवा गुरुदेवा जय गुरुदेवा. नित्य गौर हरि बोल नित्य गौर हरि बोल. श्री श्री हरिनाम संकीर्तन की जय. इस डिवाइन ग्रेस श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्णा. So Miguel Guru Maharaj Alaya, His Holiness Radhanath Swami Maharaj, His Divine Grace Srila Prabhupada, Guru Paramparaka, आणि पंचतत्व नरसिंहदेवाक आणि दशीची श्री श्री राधा श्याम सुंदराक नमस्कारू करताची तंगेला आशीर्वाद मग्गुनो आयचे सेशन आरंभ करूक प्रयत्न करता. तुमगेल सगळ्यालागी आम आशीर्वाद निमगीत आसा की चांग उतरान देवाला गुणगान करची तशी जावो म्हणून. वांचा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः.
अनंत कोटि वैष्णव वृंद की जय। हिज डिवाइन ग्रेस श्रील प्रभुपाद की जय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्। नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवत्युत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकीम्। कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा. सो सगळ्यांक पुनः स्वागत आयच्या भागवत प्रवाह सिरीज कंचे स्कंद अंतस्साच्या आता. यस, संच स्कंदान भारती पै माताजी. वेरी गुड. हरी संच स्कंद. यस, कंच अध्याय पैरम्मी चर्च केला. 14 आम्ही त्याच विषय 14 अध्याय संच स्कंदाच्या आम्ही चर्च केलेलं असं. सो आता मग स्क्रीन शेअर करतो. एक मिनिट. आणि 14 अध्यायांतू आम्ही पळेल की वृत्रासुराला पुळ्ळी जन्म. तर कोण जावन आशिल्लो वृत्रासुर पुळ्ळे तागेल्या लायफान? चित्रकेतु. हरी बोल. व्हेरी गुड. चित्रकेतू. सो तो कंची राज्याच्या राय जावन आशिल्लो. सांगले तर सगळे पृथ्वी आळवत आशिल्लो, राज्यभार करत आशिल्लो. कंची राज्याच्या शूरसेना. हरी बोल. व्हेरी गुड. ध्यानपूर्वक ऐकल्यान सगळं. पटापट आन्सर येत असं. येस. सो ताका इतले पुरो ऐश्वर्य. आता कितले बायल आशिल्लींची? 1 कोटी. गीताशेणे माताजी हरी बोल. 1 कोटी बायल आशिल्लींची. जाल्यार ताका एक चिंत आशिल्लें कसले चेरडोनाची म्हणून. मागीर आमगो तसं ते एक मुनी येता, ऋषी येतात आणि तांगेला सहाय निमगिता चित्रकेतू महाराजा. त्या ऋषील नाव कसला? अंगीरा. हरी बोल. अंगीर ऋषी. यस, अंगीर ऋषीला आशीर्वाद त्यांनी त्या सॅक्रिफाईस कोण ತಂದ कुणाईल गोडशे कोणा दिता त्यांनी? कंची बायला दिताची? ज्येष्ठ रश्मी भट माताजी. ज्येष्ठ आणि श्रेष्ठ. कसं नाव? कृतद्युती. कृतद्युती. हरी बोल. सो कृतद्युती दिताची. तशी चेल्ला चेडू जाता. मागीर कसं जाता? बाकीच्या बायलांच्यान जाळतात आणि ते मरता विष देऊन. येस, हेमा पै माताजी, रश्मी भट माताजी व्हेरी एंथुसियास्टिकली आन्सर सांगता. व्हेरी गुड. हरी बोल. त्यांनी विंगड जनाक जळक पिशे जाता की राय आमक निग्लेक्ट करता सर तागेल मोगू कृतद्युती आणि चल्लाल वयर चढ जल्ले अशी नमुने आमगेल एक परिस्थिती जल्ल म्हणून सांगून त्यांनी विष दिताची. विष दिवन जातरी ते महान दुःखांत असताची. चित्रकेतू रायू कृतद्युती सकड आस्थानाचे सकड जन हांगाची पिक्चरान पळयत ना सकड जन पळा हांगासाची त्यांनी महान एक दुःखांत असताची. सो त्या पुळ्ळी क्लासाचे सारांश. आता आज कसं जाता? आज आम्ही चर्च करू तासाची 15 आणि 16 अध्याय संच स्कंदाच्या.
ते चित्रकेतुरायाला सांचेल्डु पळ्ळंतु ಗೆಲ್ಲ कृतद्युती चित्रकेतुरायु आस्थाना सगळ जन महान दुःख ಅಂತ सची आणि ऑलमोस्ट अनकॉन्शियस जाऊन पडल्यांची महा दुःख तंका अयो इतले साने इतले अनटाइमली डेथ जल असल नमने एक ऍक्सिडेंट जल्मू आणि विष दिलल बायलो इथे राबून नाटक करता सची रोडची तसला त्यांना ते कोण येताची नारद मुनी आणि अंगिरस मुनी. जय रश्मी भट माताजी. नारद मुनी आणि अंगीर ऋषी येतात ते अंगीर ऋषी आणि नारद मुनी ते पावताची. सो आईच्या अध्यायाचे टायटल अशी की फ्रॉम लेमेंटेशन टू डिवोशन बाय डिवोटीज इंटरवेन्शन म्हणून. इंटरवेन्शन मला कसला हस्तक्षेप म्हणता पण आम्ही भक्ताल निमती त्या दुःखादकून त्यांनी बाहेर येऊन भक्तीच कडे वताची. त्या आजी 15 आणि 16 अध्यायांतू ऍज अ समरी व्हेरी डीप सब्जेक्ट मॅटर मस्त श्लोका जसची श्रीमद भागवतम आणतो आज विषय 15 आणि 16 आणतो ज्याला आजी ओव्हरव्ह्यू म्हणता पण आम्ही म्हणता असं भागवत प्रवाह म्हणत असलं ओव्हरव्ह्यू इन अ समरी फॉर्म व्हेरी शॉर्ट फॉर्म आजी चर्च करू आता असंच आम्ही. सो हांगा पळयता आम्ही एकाच आणि 8 श्लोक ताई 15 अध्यायाच्या थंय अंगीर ऋषी चित्रकेतुरायाक निमगिता या मृत शरीराला ಒಟ್ಟು मृत शरीर चल्लाल तुगेला अंगा ताजे ಒಟ್ಟು तुका कसं संबंध असा पुढे कसं संबंध आशिला आत्ता आणि मुखार सुनू कसं संबंध म्हणून निमगिता अस. सो या अध्याय कसं म्हणारी कंच्या विषय सांगतास म्हणारी भौतिक जावन आशिल संबंध केन्नाय अशाश्वत म्हणून टेम्पररी इट्स ऑफ टेम्पररी नेचर म्हळ्यार या 2 अध्यायांतू आमकां कळवता आसा. आता त्यांनी निमगीत असची चित्रकेतुरायाक तूही त्या रडतास तू कोणाला उलयतास आता ऑब्वियसली तुगेला चेल्लो गेल्ला वय या शरीर अंगस्वय त्या शरीरा लागी तू उलयतास वा तू त्या शरीर पळयला ज्याला त्या शरीरा भितर आशिल्ल्या व्यक्तीक पळयला वा तू. सो कोण गेल्ले त्या शरीरा भितर आशिल्ल्या त्या व्यक्ती गेल्ला. सो तुका आणि या चेल्डा कसं संबंध असा म्हणून प्रश्न निमगिताचे अंगीर ऋषी आणि त्यांनी सांगता की या कसं म्हणताची देहीधारी मला देहीधारी या जीव त्या कशी म्हणारी एका अंग तुम्ही पिक्चरांत पळयता बिचारी आणि वत्तान पळय रॅम असता एक मस्त रॅम असता तुम्ही चमकून वत्ताना कसं जाता त्या तुमगेल पायाक ಸ್ವಲ್ಪ रॅम लागता आणि त्या विंगड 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 जाग्यार पावता ओटू आशिल रॅम जाल्यार आम्ही चमकून वत्ताना आमगेल पाया लागता त्या रॅम आणि विंगड विंगड कडे वता. तशीची त्या ओट्ट आशिल्ल्या रेवे कडेच्या समय कितल्या केवळ ಸ್ವಲ್ಪ समय मात त्या ओट्ट असता ते तुगेल पाय लागली कुळ्या विंगड विंगड जाग्यार वता ते ओट्टू केन्नाय काय ओटू आसच्याक साथ दिना म्हणून हांगा त्यांनी सांगता आसाची. तशीची या लिव्हिंग एंटिटीज आस पळय त्यांनी ಸ್ವಲ್ಪ काळाक ओट्ट येताची एक स्पेसिफिक पर्पस एक ಸ್ವಲ್ಪ टाइमा खातीर ಸ್ವಲ್ಪ ड्युरेशना खातीर मागीर वापस विंगड विंगड जाताची. तशी जावन या ओट्ट आशिल्ल्या रेवे कण मणकेची केन्ना ताय ओट्ट आसा पळय तितले टाइम ते मात ते ओट्ट आसताची मागीर विंगड जाताची.
तशीच आम्ही पळोवच्या पुरोची बीचांतू पाळ येता अशी रेंवे घेऊन येता अशी येता पाळ एक रेंव येऊन एक कडेन ಒಟ್ಟು रपता अपास अनेक पाळ येता त्या रेंवे मागशी वरता अपास अनेक पाळ येता एक कडेन रेंवाचे या जाता ಒಟ್ಟು जाताची ಸ್ವಲ್ಪ रेंव अपास अनेक पाळ येता ते फोर्स पाळाचे फोर्स हाका अपास त्या रेंव विंगड विंगड जाता अपास मागशी वता तशीची कितले काळ ಒಟ್ಟು राबू जाता सो या संबंध भौतिक जावन आशिल्ले संबंध शाश्वत नाही या अशाश्वत इट इज टेम्पररी कशी एक पाळाचे फोर्सानी येवन त्या रेंवेक घेवन अपास मागशी वता अपास ಒಟ್ಟು जाता पाळ येताना वताना अपास मागशी घेवन वता अनेक रेंव अनेक पाळ येवन तशीच समयाच्या बला निमती ಕೆಲವು पंत देह इज ಒಟ್ಟು जाताची आणि अपास ताजी फोर्स ऑफ टाइमा निमती विंगड विंगड जाताची आणि हाजी नियंत्रकू देव मात्र सो या संबंध ಒಟ್ಟು जाताना एक आनम दिसू पुरो की अन्नी मिगेल या मिगेल चल्लो या मिगेल चेल्ली या मिगेल अम्मा या मिगेल आनू पॉझिटिव्हनेस म्हणता पळा आमगेल्या म्हणाले मिगेल्या सो त्या संबंधांतू आमक ते पॉझिटिव्हनेस येता या मिगेल चेल्डू म्हणाले जलारी एक चेल्डू आणि आनमल मध्ये आशिल्ले संबंध केन्नाय अशाश्वत इट इज टेम्पररी परमनंट जावन आसना त्या देह केन्ताय असकी तेन्ताय मात ते संबंध असता जलारी अशी नाही की या संबंध अशाश्वत म्हणून सांगल्या ताजी निमती आम्ही केअरलेस जावका म्हळ्यार अर्थ नाही आम्ही रेस्पॉन्सिबल जावका आमगेल रेस्पॉन्सिबिलिटी टुवर्ड्स आमगेल चेल्डुआ टुवर्ड्स आमगेल पेरेंट्स टुवर्ड्स आमगेल रिलेटिव्स सगळ्याल प्रती आम्ही एक प्रीतीचे बंधांत आसूका जलारी त्याची समय आमक उडगासूय आसता आमकां अर्थूय जावका की आमगेला सुप्रीम पेरंट कृष्णा म्हणून एक या कसं म्हणता स्पिरिट सोल तांणी इटर्नली रिलेटेड जावन आसाची सनातन जावन एकल्या एकल्या ओटू रिलेटेड जावन आसाची कसले म्हळ्यार तांणी कृष्णाला पार्ट अँड पार्सल्स म्हणटा न्हू ममैव अंशो जीवलोके जीवभूत सनातनः तांणी कृष्णाल पार्ट अँड पार्सल्स सो दे आर इटर्नली रिलेटेड जलारी या भौतिक लोक येताना केन्नेक ताका भौतिक शरीर मेळटा की तांतू जकून जावचे आशिल्ले संबंध सकड अशाश्वत टेम्पररी त्या एक लाईफ टाइमा मात रिस्ट्रिक्टेड जावन आसा आता सपोज एक 25 वर्सारी एक बायल मनशी चेल्डू जाल्ले म्हणले क्या आणि त्या चेल्डू जातरी ती आनी एक 25 वर्ष वांता सो 50 वर्ष जाली तिका म्हळ्यार हे संबंध आणि तिगेलो आणि त्या चेल्डालो तो आशिल्लो संगस पळय त्या केवल 25 वर्ष मात्र और कितले ताई अम्मा चेल्डू वांत की तेद्दोळताय मात्र केन्ना ताई त्या स्पिरिट सोल म्हळ्यार शरीरांत की तेद्दोळताय मात्र जाल्यार तांणी इटर्नली कनेक्टेड जावन आसाची सकड लिविंग एंटिटीज इटर्नली कृष्णा कनेक्ट जावन आसाची जाल्यार खंय शारीरिक जावन एक संबंध उत्पन्न जात की या जात की थंय त्या संबंध पुरा टेम्पररी त्या शाश्वत नाही म्हण सांगून चित्रकेतुरायाक अंगीर ऋषी आणि नारद मुनी सांगताची
आणि हांगा पळय आमी एक पळयता आसाची एक न्हिदला ताका स्वप्न दिसता आस तशीची सक्कड ह्या सृष्टीन तशिल्या एक अशाश्वत जल स्थिती म्हणटाची एक स्वप्नशी भौतिक जगतांतली तशीची सक्कड भौतिक संबंध त्या सक्कड एक स्वप्न स्थिती आशिल म्हणकेची आम्ही न्हिदोच पशी फुडें आमकां स्वप्न दिसना आम्ही लायक न्हिदतना आमकां स्वप्नान दिसता की एक वाग येवन आमकां या केले एक दिवडान आमकां चाबले नाही जाल्यार केलो पण लायक स्वप्न व्हडले घर आशिल कडेन आमी राबिल म्हणके गुड्डार चमकलाल म्हणके सो त्या स्वप्न आमकां न्हीद पोण तरी आसता आणि एक वेळ न्हीद दाखून उठाय तरी त्या स्वप्नांत आसनांच्या आमी तशीची या सक्कड म्हळ्यार एक स्वप्नाक एक एक्झिस्टन्स ना त्या जे टाइम टेन्यूर कितले न्हिद तरी आणि न्हिदोन उठाय तरी ते स्वप्न आमकां या दिसना तितले टाइम मात्र तशीची या भौतिक संबंध पुरा शाश्वत जललने एक स्वप्नान स्थिती आशिल म्हणके म्हणून अंगिरा ऋषी सांगता आसाची आणि हांगा पळया आमी मस्तूर पळोवन आसा पुरो एक चेडू बॉम्ब घेवन खेळटा आसता एक 2 बॉम्ब ओट्ट हाणून खेळटा आसता आणि ಸ್ವಲ್ಪ वेळान त्या 2 बॉम्ब विंगड कडे व्हरून दवरता सेपरेट करता तशीची देव म्हळले या ಚೆಲ್ಲ म्हणके ಕೆಲಪಂತ 2 ಜನ ಒಟ್ಟು ಹಾಡ್ತಾ आणि ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ ನಂತರ ತಂಕ विंगड करता तशीची एक श्रीमद भागवत मानतोय एक चंद श्लोक असा कसं म्हणारे एक मिनिट स्क्रीन दिसतास वा वही माताजी वही माताजी ओके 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 आय एम सॉरी मग ते शेअर करू जाताना प्रॉब्लेम त्या श्लोकांत कसं सांगता म्हणारी दांचे स्कंदांत ते श्रीमद भागवतमाच्या त्या श्लोकांतू अर्थ अशी म्हणारी दोन्ही जन एकल्या प्रीती करताची ज्याला त्यांनी केन्नाय ಒಟ್ಟು राबूक साध्य ना तन त्या श्लोकांत म्हणता की चित्रकर्मणाम म्हणाले एक वर्ड यूज करतात त्या श्लोकांतू चित्रकर्मणाम म्हणारी एक त्या जीवाक सिंगल लिव्हिंग एंटिटी का तांगेले म्हणाले एक युनिक कर्म आस आता होळच्या नयींतू आम्ही एका पळया होळची नयींतू 2 पल्ल जो 3 पल्ल ಒಟ್ಟು येता जो दोन्ही बड्डी काड्डी असं म्हणतात ಒಟ್ಟು येता रुख काड्डी आणि ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ ताई मात्र ते होळण ಒಟ್ಟು होळण वता ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ ನಂತರ ते विंगड जाता आपस मेळनांची ಒಟ್ಟು सो ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ ताई मात्र तानी ಒಟ್ಟು असताची आणि एक पॉइंट तानी विंगड जाताची तशीची या भौतिक जगत्यांतू आम्ही ಕೆಲವು ಜನಲೊಟ್ಟು ಕಾಂಟ್ಯಾಕ್ಟ್ ಅಂತ ಎತ್ತಾಚಿ ಸ್ವಲ್ಪ ಸಮಯ ಒಟ್ಟು रप्ताची एक जाग्यार रप्ताची कसं की एक कारण निमती आणि मागीर आम्ही परमनंटली विंगड जाताची सो केन्ना ताई आम्ही ಒಟ್ಟು सकी तेन्ना आम्ही रेस्पॉन्सिबल आणि लविंग प्रीतीन आमगेले कर्तव्य करचेशिले
आमगेल रेस्पॉन्सिबिलिटी आशिल्ल्या पुरा त्या करका आमगेल्या संबंधान तू बट त्याच टायमा आम्ही अर्थ इकोन घेवका की आमगेल संबंध कृष्णा लोटू केन्नाय शाश्वत म्हणाले भौतिक शरीराच्या अजनिमती उद्भव जाल्लेले संबंध टेम्पररी जलारी त्या म्हणून सांगून आम्ही केअरलेस जेवच्या नज आम्ही रेस्पॉन्सिबल जावन प्रीतीन सक्कड जना लोट असुका मेळका आमगे ड्युटीज कोरका जला ते करता करता आम्ही मनांतूय दवरून घेवका की की कृष्णा लोट मात संबंध आमगेल शाश्वत म्हणाले हे अंगीर ऋषी नारद मुनी चित्रकेतुराया सांगतासची आता तशी मुखार वतात आणि सांगता की हे सगळ भौतिक तत्वच नवा आणि जीवा त्यांनी सनातन आणि तांकां त्या जल्लेले अशे डेजिग्नेशन्स आसपळा त्या सगळे इमॅजिनेशन्स म्हणाले म्हळ्यार कसं अर्थ म्हळ्यार आता भौतिक तत्वान आमगेले शरीर जाल्लेलें आसा त्या शरीर सोडताना आमगेले मृत्यू जाताना त्या भौतिक तत्व आपस प्रकृती ओटू मेळून वता सो आत्म मात्र सनातन शाश्वत जावन असता इटर्नल जावन असता आत्म देवाला पार्ट अँड पार्सल आत्माक मृत्यू म्हळाल ना भगवद्गीतेंत एक श्लोक येत नवा आत्माक मृत्यू ना म्हणून कंचित श्लोक कोणी सांगेत की जातस्य ध्रुव मृत्यू ध्रुवम जन्म मृतस्य तस्मात् अपरिहार्येण तमचे शोचितुमर्हसि ओके हरी बोल माताजी यस अनेक एक श्लोक असा आत्मा जन्म म्हणाल ना मृत्यू म्हणाल ना न जायते म्रियते वा कदाचिन नायं भूत्वा भूता वा न भूय अजो नित्य शाश्वतोयम पुराणो हन्यते हन्यमाने शरीरे हरी बोल व्हेरी गुड नायक माताजी सो आत्माक मृत्यू म्हणाल ना एक आत्मा केन्न शरीरा भितरी हे शरीर म्हळ्यार कसला भौतिक तत्वान जल्लेलें आशिल्लें एक स्पेसिफिक कॉम्बिनेशन मेटीरियल एलिमेंट्साचे तेन्ना त्या आत्म केन्ना शरीरा भितरी प्रवेश जातकी तेन्ना सेवरल डेजिग्नेशन्स क्रिएट जाता डेजिग्नेशन्स म्हळ्यार कसले ते हे आत्मा त्या शरीरा भितरी प्रवेश जाताना या चेल्लो म्हळ्यार डेजिग्नेशन ही चेल्ली म्हळ्यार एक डेजिग्नेशन यो ब्रह्मचारी जो गृहस्थ शरीर आणि ब्रह्मचारी शरीर गृहस्थ शरीर आणि ब्राह्मण शरीर क्षत्रिय शरीर भारतीय शरीर अमेरिकन शरीर म्हळ्यार डेजिग्नेशन्स त्या आत्मान शरीरा भितर प्रवेश जाताना हे सगळे डेजिग्नेशन्स शरीराक मेळटा जाल्यार ह्या सगळे डेजिग्नेशन्स भायर देखून अशे परिस्थितीक अनुगुण जावन सो ते इट इज इमॅजिनेशन शाश्वत न्ही केन्ना शरीर सोडता की हे डेजिग्नेशन सगळे एंड जाता अंती जाता तेन्ना कोणेय म्हणांची शरीर पळोवन मृत्यू शरीर पळोवन हे चेल्लो हे चेल्ली हे ब्राह्मण हे सगळे मड हे म्हणटाची न्हू सो केन्ना आत्मा आमगे शरीरा प्रवेश जाता तेन्ना ते शरीराक एक डेजिग्नेशन मेळटा आत्म केन्ना शरीर सोडता की तेन्ना ते डेजिग्नेशन ना सो इट इज इमॅजिनेशन ते शाश्वत न्ही सो तू कसल्याक आका इतली नमने आसक्त जावन दुःखारी तू रडतास म्हणून अंगीर ऋषी चित्रकेतू महाराजाक सांगतास या ऐकून चित्रकेतू महाराज अंगीर ऋषीक आणि नारद मुनीक
गुणगान करता त्यांनी आणि सांगताची म्हाका दयकोर्न ज्ञान दियाची तुम्ही ज्ञानांतू परिपूर्णते ಹೊಂದಿಲ್ जन तुम्ही महान वैष्णवातनी तुम्ही सकड आमगेल तसल बद्ध जीवांक उद्धार कोरची कतिरी अवधूत जाऊन भोंतासाची सकड भ्रमण करतास तुम्ही वैष्णवातनी या जागी जाग्याक वच्ची कसला भ्रमण कोरची कसल्या जाग्या प्लेस टू प्लेस कसला म्हळारी या भौतिकवादी तांका ज्ञान दिवच्याक ताजी खातीर तांणी जाग्या दाखून अनेक जाग वता आसताची कसलाक भौतिकवादीक तांका उद्धार करचे खातीर तेन्ना चित्रकेतू महाराज सांगता सर धय कोर म्हाका त्या आध्यात्मिक ज्ञान दिवन म्हाका प्रकाशित करायची मी हांव एक अज्ञानी हांव एक हळ्ळीचे प्राणीशी म्हाका कसले गोतना म्हण सांगून तांकां गुणगान कोरून ज्ञान म्हाका प्रदान करायची म्हणून चित्रकेतुरायू अंगीर मुनी आणि नारद ऋषी अंगीर ऋषी आणि नारद मुनी निमगिता आसाची ताजे नंतर नारद मुनी आणि अंगीर ऋषी बोध दिता चित्रकेतू महाराजाक अंगीर ऋषी सांगता की हांव तोची अंगीर उडाईल पळय तुका चेल्ल्या चेडू जावच्याक आशीर्वाद दिलालो तोची अंगीर आणि नारद आणि तो सांगता की उत्तम म्हळ्यार एडवान्स्ड डिवोटीज केन्नाय एक भौतिक वस्तू नष्ट जाल्ले म्हणून ताजे खातीर दुःख जावन बैसनांची दुःख करनांची हांव तें दुःख तुगे निवारण करचे खातीर 2 जनांक गायल्यांची या मिगेल चेल्लो मिगेल बायल मिगेल रिलेटिव्स मिगेल अन्नी तन्नी मनचेस पळय या सकड टेम्पररी या कशी म्हळ्यार एक गंधर्वपुराशी केलोपंत आकाशांतू व्हडले महलशी दिसता ते चंद याशी दिसता गंधर्वपुरा म्हळ्यार गंधर्व नगर ते सकड शाश्वत नाही तशीची फुडले जल्लेल कार्याचे विशय आमी या कोरनो आमकां एक विजिबल ऑब्जेक्ट्स या कोरनो मनातूच विचार कोरनो या अशी आसतले या तशी आसतले मेंटल कॉन्कॉक्शन्स कोरनो आमी विंगड भौतिक कार्य करताची तशी एक कार्य वैरी अनेक कार्य फुडले कार्याचे पास्ट एक्शन्स पळय ताजे वैरी या कोरनो आमी विचार करून विजिबल ऑब्जेक्ट्स आमकां ताजे वैर ध्यान करताची आणि मेंटली एक नमुने अशी आसतले तशी आशिल्ली म्हळ्यार विचार करताची आणि ताजे वैर आपण विंगड कार्य करताची तशी कार्य एक कार्य कोण अनेक भौतिक कार्य तशी सकड मस्त तमने भौतिक कार्य करून आम्ही ताज्या एंटँगलमेंटान पडताची आणि हे शरीर आणि शरीराचे स्तरारी आम्ही केली म्हण जाल्यार त्याचे आमकां दुःखात घालता श्रील प्रभुपादजीन सांगू आसा की म्हळ्यार हांगा दिसता आमकां हांगा कसं दिसता तुमकां चित्रान सांग्याची दिसता सो पिटी दिसता सो पिक्चर कसं आसा हिरो पंजरांत बसला सो या पंजर म्हळ्यार आमगेले शरीर हे कितें म्हळ्ळें पळय त्या आमगेले आत्मा तो मूर्ख जन कसं करताची श्रीला प्रभुपाद सांगता की मूर्ख जन कसं करताची त्यांनी या पंजरात मात्र पंजराक चंद कोण पळयताची ताका पुसून पॉलिश करून चंद कोण दवरताची ताजे भितर आशिल्ली कीर आस पळय ताका कसले खाण दिनांची उद्दा दिनांची
ताका कसले दिन तिला मारताची. तश जावन श्रील प्रभुपाद म्हणता की त्या कीरू त्या पक्षी पंजरा भितर आशिल्ल्या पोट्टा बूक आणि तानीन ताका आम्ही दिवशी मारता आसाची, ताका आम्ही कष्ट दिता आसाची. सो मूर्ख जन अशीची कसं म्हळारी पंजराच्या लाय कोण पळयताची जाल्यार ताजे भितर आशिल्ल्या किराक कसले दिनाची, ताका पोट्टा बुकेन दवरपाची. आता अमेरिका म्हळ्यार जागो त्यांनी अशें सांगता तांगे लेक्चरान कसं म्हळारी अमेरिका म्हळ्यार जागो थंय सर्व संपत्त म्हळ्यार ऐश्वर्य म्हळ्यार मस्त आसा, जाल्यार तसल जाग्यान तूं हिप्पीज म्हळ्यार चड आसाची. त्यांनी हे लेक्चर दिला 1973 तू त्या टायमार सांगितलं 1973 तर हिप्पीज म्हळ्यार चड आसा. कसं लाका बिकॉज ऑफ दी स्पिरिच्युअल स्टार्वेशन. दुड्डू बदीक बंगलो या त्या असल्यारी काही सॅटिस्फॅक्शन मेळना, तृप्ती मेळना. स्पिरिच्युअली स्टार जातास म्हण जाल्यार कसं तृप्ती आसा तुमका. तशें जावन अमेरिका तसं हांगा इतले संपत भरीत गांव ऐश्वर्य म्हळ्यार भोवन गेला जाल्यार हिप्पीज आसाची. कसं लाका म्हळ्यार आध्यात्मिक एक ताणी आणि पोट्टा बूक निमती. सो तुम्ही कसं करा म्हळ्यार तुमगे लाईफ सक्सेसफुल करयाची. अर्थ कोण घेयाची की हांव या शरीर नाही. अर्थ कोण घेयाची की हांव या शरीर नाही, हांव या शरीरा भितरी या पंजरा भितरी एक बंधनांत आशिल्ल्या किरू म्हणून. हांव या पंजर नाही म्हळ्यार अर्थ कोण घेयाची तेन्ना मात्र आमगेल जीवन यशस्वी जाता म्हणून श्रील प्रभुपादान त्या लेक्चरान सांगिल्लें आसा. लंडनान दिलें 1973 तू. सो ताजे नंतर त्यांनी सांगताची की तू अर्थ कोण घ्या चित्रकेतू की तुगेल्या बदल जाल्यार पोझिशन कसं आणि या अनगत्य जलालस पळा आसक्ती मोह सोण उठा या दुःखा दखून भायर उठा. हांव तुका एक नारद मुनी त्यांनी सांगताची हांव तुका एक मंत्र दिता. त्या मंत्र तू जप कर न्हू 7 रात्री त्या एक वार तू जप करी तुका देवाला आशीर्वाद मेळतात. तू देवा पळयता म्हळ्यार सांगताची. सो थंय 15 अध्याय अंती जाता. नेक्स्ट 16 अध्याय. 16 अध्यायान तू कसं जाता म्हळ्यार नारद मुनी त्यांनी आता 15 अध्याय सांगिल्ले आशिल्ले शिकवण आस पळय त्या या करचे खातीर दृढ करचे खातीर त्यांनी तांगेल्या योगिक पवरान कसं करता म्हळ्यार त्या गेल्लल चेल्ड आसनवा त्या गेल्लल चेल्डाला त्या जिवाक अपास आत्मा अपास तंतू येवची तशी करताची. आणि सांगताची सक्कड जन पळय दुःखांत आसाची तुगेला आनम्मा तुगेला मित्रा तन्नी तुगेल रिलेटिव्स या आस्थान आशिल्ले सक्कड जन तुगेल टाइम जेवचे पशी पुढे तू गेल्लो हांगा दक्कून म्हूण सांगून दुःख पावता आसाची. सो तुका आनीक मस्त त्या समय खंयचे रिमेनिंग समय आस पळय तांत अपास मागशो आनी एन्जॉय करी. अन्नाला सिंहासनार बैस आणि राज्य करी यो तू मागशी आणि कुशीन राबंगा येवन म्हूण सांगून तांणी तांगेले योगिक मिस्टिक पवरान त्या चेल्डाला शरीरांत मृत शरीरांत जीवा अपास माग शाडयताची. तेन्ना ते चेल्डू सांगता की ते चेल्डू सडन उठान बसता आणि उल्लोचा सूर करता आणि सांगता ओ नारद मुनी खंयचे
जीवन अंतांनी कंची लाईफ अंतांनी मी गेल्या आनम जावन आशिल्लींची हांव एक शरीर देखून अनेक शरीराक मिगेल कर्मानुसार कर्माच्या आज प्रकार वता आसा एक शरीर देखून अनेक शरीराक केलो पण हांव मनुष्य जन्म घेतला तेन्ना आमगेल आनम मनुष्य आन आनी अम्मा मनुष्य आशिल्लींची हांगा पिक्चर दिसता आसवा तुमकां आनी केलो पण हांव प्राणील शरीर घेतल्या थंय मिगेले एक सुण्या पेट्ट जाल्लो हांव थंय मिगेले आनू आनी अम्मा सुण्या आशिल्लींची एक पण हांव माज्जर जालो थंय मिगेले आनम्मा माज्जर आशिल्लींची एक पण हांव रांदेकाय जालो एक पण हांव देवता जाल्लो अशी हांव ट्रान्समायग्रेट जाता आसा एक शरीरा देखून अनेक शरीराक ह्या भौतिक जगत्यान तू कोणेय काय परमनंटली रिलेटेड नाही या संबंध ऍक्च्युअली अशाश्वत कोणे काय परमनंटली रिलेटेड जावन नांची सो खंयची जन्मान तूं आनी मिगेल आनम जावन आशिल्लींची म्हणून त्या चेल्ल्या चेडूटान निमगिता आता एक दुड्डू कशी एक नोट अस म्हणले की 1000 रुपयाची नोट ते आमी कसले खरीद करताना ते दिताची ते देखून ते दुड्डू अनेक काही खरेदी आणि सेल करताना थंय हांगा पुरे कडेन वता आसता ते एक कडे एक जाग्यार रब्बना ते 1000 रुपयाची नोट एकला लागता देखून अनेकला लागता अनेकला लागता देखून अनेकला लागता तशीची त्या 1000 रुपयाची नोट ट्रान्सफर जाता आसता वता आसता परचेज आणि सेल करताना तशीच या शरीरान तू या जीव आत्म म्हणल्या एक शरीर देखून अनेक शरीर कर्माच्या आज प्रकार वता आसता कंटिन्युअस ट्रान्समायग्रेशन जाता आसता मागीर तो सांगता की त्या शरीर येताना आम्ही एक संबंध आमगेले एक पोझिशन मेळ्ळा या आमगेला आनू या आमगेले पूतू या आमगेले दूव या आमगेले मामू या आमगेले माई या आमगेले बाम्मुणू म्हणल्यार रिलेशनशिप्स संबंध स्थापन जाता पॉझिटिव्हनेस ज्याला त्या सकट शाश्वत नाही म्हणून ते चेडू सांगतास आणि ताजे नंतर ते चेडू देवाला गुणगान करता आणि देव आणि जीव लिव्हिंग एंटिटीज मध्ये एक कॉन्ट्रास्ट करून उलयता तेन्ना चित्रकेतू आणि ते आस्थाना आशिल्ल्या सकट जन त्या राणी त्यांनी कृतज्ञती सगळ्यांक इतले आश्चर्य जाता एस्टॉनिश्ड दे आर एस्टॉनिश्ड म्हणून सांगितलं श्रीमद भागवतमान तू या तत्व त्या सांग चेडला दाखवून ऐकून त्या तत्व सकट सांगून ते चेडू अपास शरीर थंय पडता आणि ते जीव मागशी वता तेन्ना चित्रकेतू रायो आणि सकट आस्थाना आशिल सकट जन या कोरून त्या चेडला अंतिम संस्कार पुरा करताची आणि या कृतज्ञतीला विंगड या चित्रकेतू रायाला विंगड बायल पुरा आशिल्ली नवा कोण विष दिलेला चेडक तांकां सकड इतले नमने पश्चाताप जाता तांकां मस्त लज्ज करता अरे आम्ही इतली नमने हीन कार्य केली म्हणून तांणी तसले एक पाप कार्य चेडक दिवश मारचे पॉयझन दिवन तसल कार्य केलेलं निमती तांगेले शरीराच पुरा तेजू नाश जावन वता मागीर ब्राह्मणा तांणी आदेश केलेल्या प्रकार तांणी यमुना न्हंयच्या तीरांत वचून पश्चाताप करतात ते तशीच चित्रकेतू रायो ताका साक्षात बोध येतकी तो उठान एक हस्ती कशी एक चिकला उदका दकून उठान भायर येता तशीच तो त्या सकड दोळा उद्दा पुरा पुशिता आणि त्या दुःखा दकून सकड भायर येता कसं आशिल्लें आयची टॉपिक फ्रॉम लेमेंटेशन टू डिवोशन सो आणि भक्ती ताका एनलायटनमेंट जाता भक्तीच कडे वता कोणाल निमती महान
भक्त नारद मुनी आणि अंगिरा ऋषी निमती तांगेल हस्तक्षेपा निमती आणि त्यांनी नाव नेताची आणि तांगेल पित्राक आणि देवता तांकां सक्कड उद्धार ऑब्लेशन्स दिताची मागिरी त्यांनी अंगिरा ऋषी आणि नारद मुनी प्रणाम करताची ताजे नंतर नारद मुनी आणि अंगिरा ऋषी तांगेल ब्रह्मलोकाक वताच मागशी तदनंतर कसं जात म्हळ्यार चित्रकेतु रायो त्या मंत्र जप करता आणि ताका भक्ती मेळटा एक ताजे रिजल्ट कसं म्हळ्यार भक्तीचे प्रायमरी रिजल्ट कसं म्हळ्यार तांकां प्रधान जावनाशिल्ले रिजल्ट कसं म्हळ्यार तांकां संकर्षण देव तायत गेल्या दर्शन जाता पिक्चर दिसता आसतना श्वेत वर्ण आणि किरीट कुंडल चंद भंगराचे शायनिंग तितले प्रकाशमान आशिल्ले देवाला दर्शन संकर्षण देवाला तांगेले दर्शन जाता भांगराच्या हाताक मागीर कुर्ता पट्टो तांगेले दोळो इतले प्रकाशमान जावन आशिल्ले इतले चंद सुंदर रूप तांगेले सुತ್ತमुತ್ತ थंय सकल सनत कुमारात आनी बैसून आशिल्लींची तांगेले दर्शन चित्रकेतुराया जाता आणि चित्रकेतुरायू परिपूर्ण जावन शुद्ध जाता तागेल चेतनांतू आणि त्यांनी देवाक गुणगान करू सूर करताची त्यांनी सांगता की या सृष्टी या पालन करचे आणि त्या सृष्टीच्या कसं म्हणताची एनिहिलेशन त्या सगळ तुगेल्या ऐश्वर्या निमतीची देवा जावचे तुगेल शक्ती निमती जावचे तू अनंत असीमित जावन आसा तुगेल्या तू देहाचे रोम दकुनो मिलियन कटलेचे ब्रह्मांड येतो असता तशी त्यांनी गुणगान करताची आणि त्यांनी सांगता की तुगेल्या भक्ता त्यांनी भागवत धर्म या कोरनो तुगेल चरण कमला प्राप्त करताची आणि तशीची त्यांनी सक्कड त्या कसं म्हणताची मेटेरियल कंटॅमिनेशन साधकून प्युरिफाय जाताची भागवत धर्म परिपालन करून आणि त्यांना तांगेल गुणगान जातरी देव तांक सांगता की अंगीर ऋषी आणि नारद मुनीला कृपा निमती तुका मिगल दर्शन आता या दिव्य ज्ञान तू घेतली या तुगेली लाईफ एंड भितरी तू मिगेलागी येता या जीवनाच्या अंती भितर तू मिगेला येता तशी देव तांगेले कसं म्हणताचे टीचिंग्स चित्रकेतू रायाक दिवनो ट्रान्समायग्रेशन प्रोसेस आणि एक्सप्लेन करतात तंतू देव सांगतास आणि फायनली देव संकर्षणू तेदकुनु प्रकट जाताची सो चित्रकेतू राय कसं करत मागे भीतीन आणि मोगान देवाला या आशीर्वाद घेऊन ताका त्या भक्ती केल्या निमती त्याचे एक सेकंडरी फर्स्ट रिझल्ट ताका कसं म्हळ्यार देवाला दर्शन जाता आणि ताका सेकंडरी एक रिझल्ट मेळटा त्या कसं म्हळ्यार तो विद्याधर ग्रहाच्या विद्याधर प्लॅनेटच्या रूलर जाता त्यांच्या राय जाता तो ते भक्ती करताना भक्ती ओटू मेटेरियल ऑप्युलन्स असे डिवोटीजांक मेळटा जाल्यार डिवोटीज ताजे कडेन इंटरेस्ट नासतना जी तांकां भौतिक वस्तू वयर कांय इच्छा आसना तांकां ते मेळ्ळ्यार तांणी कसं करताची देवाल सेवेंत घालताची सो भक्ती करताना आपास एक एक्स्ट्रा एंडिवियर कोरक म्हणना
सिन्सियरली प्युअर भक्ती केली म्हणून जाल्यार ताजे सेकंडरी रिजल्ट्स मेळतात आपणीतल्या कची तशें जावन हांगा विद्याधर प्लॅनेटाच्या रूलर जाता चित्रकेतू रायू सो ताजे नंतर कसं जाता म्हळ्यार आणि 17 अध्यायांतू असं आता मी चित्रकेतू रायाले पळयत आसाची म्हळ्यार वत्रासुर कुळ्ळी जन्मान चित्रकेतू आशिल्लो म्हणून आणखी त्या एपिसोडा येणीचे आमी तो कशी इतली लायक भक्ती मेळ्ळा भक्तू इतले महान भक्त जाल्यार चित्रकेतू कशी एक राक्षस जाल्लो म्हळ्यार नेक्स्ट आमी 17 अध्यायांतू सोमार पळोवचे वरता आसाची सो आयची समरी कसं म्हळ्यार 15 अध्यायांतू 1 ते 8 श्लोक ताई नारद आणि अंगीर ऋषी चित्रकेतुका इन्स्ट्रक्ट करताची 9 ते 16 श्लोक ताई चित्रकेतू रायो नारदाकनी अंगीर ऋषीका गुणगान करता आणि ज्ञान दिवका म्हाका म्हळ्यार रिक्वेस्ट करता आणि 17 ते 28 श्लोकात अंगीर ऋषी आणि नारद मुनी ताका बोध दिता चित्रकेतुक एनलायटन करताची ताजे नेक्स्ट 16 अध्यायांत आमी पळयले की 1 ते 1 श्लोक ताई ते चित्रकेतू रायाला गेल्ल चेल्डोस पळय ते जीवा त्या उल्लोचा सूर करता चित्रकेतू लागी 12 ते 16 श्लोक ताई तागेल त्या चेल्डाला अंतिम संस्कार आणि त्या वरल राणीत आणि कोण चुकी केला की तांगेल पश्चाताप ताजे विषयी 17 ते 25 श्लोक ताई नारद मुनीना चित्रकेतुका इन्स्ट्रक्शन्स दिलेला 26 ते 33 श्लोक ताई चित्रकेतू रायो नारद मुनीन दिलेला त्या मंत्र जप करता आणि ताका संकर्षणानंद देवाला दर्शन जाता आणि 34 ते 48 श्लोक ताई चित्रकेतू रायो देवा गुणगान करता सगळे प्रार्थना सांगता देवाल प्रती प्रीतीन आणि 49 to 65 श्लोकात देव चित्रकेतुका सांगता सर आणि ताका सांगतास की या लाईफ एंड जावच भितर तू मिगेला पावता म्हळ्यार सांगच्यांगा अध्याय एंड जाता याच्या सो हांगा राबयता कसले चूक आस म्हण जाल्यार म्हाका माफ कर का